कहल जाला की पढ़ाई लिखाई के कला से कवनो संबंध नइखे अउरी कहीं ना कहीं ई साचो लागत बा। भोजपुरी सिनेमा में कई गो स्टार बाड़े जे दुनिया पर राज करेले। भोजपुरी दुनिया के ई सितारन उतने मशहूर बाड़े जतना बॉलीवुड स्टार। ए सेलिब्रिटी के निजी जीवन के बारे में जाने की सबके बहुत उत्सुकता रहेला। त अजाई भोजपुरी सितारन के पढ़ाई के बारे में जानल जा। ए सूची में पहला नाम खेसारी लाल यादव के बा। खेसारी भोजपुरी जगत के जानल मानल कलाकार हउवे। अपना फिल्मी करियर में एक के बाद एक कई गो फिल्म देवे वाला ई अभिनेता 10वीं ले पढ़ाई कइले बाड़न। रवि किशन हिंदी सिनेमा के बड़का स्टार हउवे। उनकर फिल्म दर्शक बहुते पसंद करेलन। रवि किशन 12वीं तक ही पढ़ाई कइले बाड़न। दिनेश लाल यादव उर्फ निरहुआ के बात करत ऊ सिनेमा में बहुत फिल्म दे चुकल बाड़े। एकरा सगे सगे ऊ ग्रेजुएशन तक पढ़ाई भी कइले बाड़े। पवन सिंह के नाम भोजपुरी सिनेमा के बड़का सितारन में जरूर शामिल बा। गीत के माध्यम से लोग के मनोरंजन करे वाला पवन सिंह 10वीं तक पढ़ाई कइले बाड़े। बचपन से संगीत में डूबल रहला के चलते रउरा सोच सकेनी कि कल्लू जी पढ़ाई में कईसन रहत। वहाँ के आपने गांव वहौली के बिहार पब्लिक स्कूल से प्राइमरी से हाई स्कूल तक की पढ़ाई पूरा करके अपना पिता से संगीत के पाठ ले बाड़े। यश कुमार मिश्रा भोजपुरी फिल्म इंडस्ट्री के मशहूर कलाकारन में से एक हउवे, जे अपना बेहतरीन अभिनय से करोड़ों लोग के दिल में रहेला। दर्शकन के उनकर हर फिल्म बहुते नीक लागेला। यश कुमार मिश्रा अबले कई गो सुपरहिट भोजपुरी फिल्मन में काम कइले हउवे आ कई गो फिल्मन के निर्माण भी कइले हउवे। यश कुमार मिश्रा ग्रेजुएशन तक पढ़ाई कइले हउवे।